चिल्लात का ना? हाँ, चिल्लाइस तइसे लगत। चल तो। कहाँ भाई? और पंकज, इतना चिल्लात हो, सुनत तो नहीं है चाहे। अरे यार, ध्यान ही नहीं देत रहे। बहुत दिन के बाद आए भाई। हाँ भाई। ये कौन है जी? ये रायपुर के हरे दोस्त मोर। और सब बढ़िया? सब बढ़िया। चलो, बहुत दिन के बाद आए यार, चलो आओ। चलो। है ना, अभी जोर जोर से चिल्लात रहे यार, पंकज तो सुनबे नहीं करे। मैं ध्यान नहीं देत रहा, पता है, मैं का है अपन दिन के बाद दिखे थे। हाँ, कैसे कर दे? भारी जोरदार घर बनाए हस नितिन भाई। मस्त, सब भगवान के कृपा आय गा। घर वर पूजा करवाए त हमला याद भी नहीं करे। घर के मन ल कहे रहे होगा, नहीं ऐसे का? हाँ। आय रिहिस घर के मन? हाँ, घर के मन सबो के आय रिहिस हे। हाँ, चला भीतरी डहन बैठबो। हाँ, हाँ, हाँ। बहुत दिन बाद आए भाई। हाँ, हाँ। मन गदगद हो गे ते आए ते। हाँ। हाँ। याद वाद तो करना नहीं है तोला। का करबे गा, समय कैसे आए इंसान। हाँ। टाइम सुना हो तोला? नहीं, नहीं होत ना? रहो, खुश रहो। हाँ, कैसे कर दिया? टाइम नहीं मिला है। चलन गा पंकज भाई, दुकान डहर ले घूम के आए थे। ले ना भैया, नहीं लगा, घर और जाना जाबो, टाइम हो जी। ले ले, चलो तो बारी डहर घूम लेते, देख लेते हैं। हाँ, चल। हाँ। चल, आओ। ले जावन तुमन, मैं टीवी देखत हूँ। नहीं जाते हैं? टीवी देखत हूँ, ले जाओ। ले, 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 हाँ। घर म कोई नहीं हे, दिमाग लगाथंव। ओ पंकज भाई, अड़बड़ दिन में आज यार, लगथे तोर चिल्लाते नहीं तो फिर चल देते इसला। अरे, मैं अपन धुन में रहे हूँ, जाने भाई। अब ते जानत हस, मैं जब से रायपुर गे हूँ, महूँ ओती फंस गे हूँ काम के वजह से। हाँ। अब मोला खुद गाँव अच्छा लगथे, यहाँ के रहन सहन बहुत अच्छा लगथे। तोला अब्बड़ सुरता करथे जी, हमर घर सब कोई। हाँ, हाँ। हाँ, पंकज कैसे नहीं आवे कहिके। हाँ। जब से रायपुर गे तब से तो मोला भुला गे भाई। का करबे भाई, अब वो डहर काम में फंस गे हूँ। अउ नितिन भाई, बता, स्कूल वाली का हाल चाल हे तोर मैडम के? अरे, बिहाव के बाद कहाँ सब वो चीज भाई, गए वो दिन, फिर का ये मजा आवे वो दिन में नहीं? हाँ, बहुत मजा आइस, लेकिन पढ़त रहेन तेन समय, नहीं? हाँ। अब वो टुरी पूछथे कि नहीं पूछे मोला? अरे, तोला तो अब्बड़ सुरता करथे जी हो जी। हाँ। हाँ। अब मैं ओती रायपुर में फंस गया, ओकर वजह से मैं आ नहीं पाऊँ, अब मिल भी नहीं पाऊँ ओकर से। अरे यार, फोनो तक। हाँ, हाँ, आत हूँ, आत हूँ। ले, ठीक है। ले चल नितिन भाई, घरो डहर के फोन आथे। अच्छा लगिस मिल के। हाँ। आओ मिलथन कभी। हाँ, हाँ, आहूँ तक। कैसे घर में कोई नहीं दिखत हे? माँ, माँ वो। कौन है? कौन है? ये पूरा कौन हरे? रुक जा, बताता हूँ। जाथंव भैया ल बताहूँ कि हमर घर में कोन खुसरे, पैसा निकालत रहिस हे। अउ पंकज भैया, कतना टाइम से आए हे? अरे तो बस 1 घंटा हो। भैया, तुमन ला खोजत रहेंव, हमर घर में कोई चोर खुसरे, अब्बड़ टाइम से तुमन ला खोजत रहेंव, वो टाइम तुमन कहाँ रहे हो? अरे, हमन बारी डहर रहे ना, पंकज। हाँ, चला, चला, कहाँ है? कौन है? अरे, कोई खुसरे रूम में। चल तो कहाँ है? कहाँ है? वही हरे भैया, वही बैठे, वही है। ये हरे भैया, ये चोरी करत मैं देखे रहेंव कुरिया में। कैसे बात करत हस यार, ये तुम्हारा दोस्त है। ये हरे, मैं देखे रहेंव ना। जबरदस्ती बदनाम करत हस। का पंकज, इसने चोरहा लबरा आदमी संग में डालते हैं। मैं नहीं करे भाई। मैं नहीं करे। करे भैया, ये करे, यकीन नहीं है, देख रहा, पैंट ला देख रहा, छू लेगा जेब ला। कैसे? ये कहाँ लाइस अभी पैसा? का यार महेश भाई, तो सोचे नहीं रहे इसने करबे का? तोला अपन मानत हंव मैं, जहाँ जात हंव वहाँ ले जात हंव संग म। अउ आज तैं मोर बेइज्जती करवा दिस मोर दोस्त घर आके।